प्रेम से बोली छठी मैया की। आई एगो छठ के गीत बा, सुनत अनिजा या सुनले बानी जा कि छठ यूपी बिहार के लोग जहाँ भी रहेला आ छठ के ट्यून खाली सुनाई दे दी तो छठ पर्व में लोग जौनी भेसे रहेला वही भेसे गाड़ी पकड़ लेला आ अपना घरे चली आवेला छठ मनावे खातिर। आई एगो छठ गीत बा, एमे एक जानी बरती बाड़ी, उ एगो औरत से कहत अड़ी कि चल तू छठ व्रत असो से कर, लेकिन उ प्रतिज्ञाबद्ध बाड़ी कि जबले छठी मैया उनकी एगो बालक दिहे ना तबले उ छठ व्रत ना करिए। और उ कहत अड़ी कि जबले मैया हमार गोदी भरिए ना तबले हम व्रत ना करब, लेकिन जौने साल मैया दे दिए वही साल से मैया के पूजा अर्चना करब, हमारी प्रण बा। कैसे कहत अड़ी? छठी माई के घाटवा बाजन बाजन बाजा बाजवाई बिहो, गोदिया में हुई हे बालकवात छठी घाटे आई बिहो, गोदिया में हुई हे बालकवात रख देवे आई बिहो। छठी माई के घाटिया बाजन बाजन बाजा बाजवाई बिहो, छठी माई के घाटिया बाजन बाजन बाजा बाजवाई बिहो, गोदिया में हुई हे बालकवात अर्घ देवे आई बिहो, गोदिया में हुई हे बालकवात अर्घ देवे आई बिहो। का तरीका हो? मनवा में आस लेके रोवेले बधिनिया, मनवा में आस लेके रोवेले बधिनिया, कबले बसैबू माई हमरो ई दुनिया, कबले बसैबू मैया हमरो ई दुनिया, ऐसन सुघर फल पाई बित कोसी भरे आई बिहो, ऐसन सुघर फल पाई बित सूरज गोहराई बिहो, गोदिया में हुई है बालकवात छठी घाटे आई बिहो, गोदिया में हुई हे बालकवात अर्घ देवे आई बिहो। और जैसे पुरवलु मैया सब कर तुम नसा, जैसे पुरवल बाड़ू सब कर तुम नसा, हमरो गोदिया में दे दए गो बालका, हमरो गोदिया में भर दए गो बालका, माई आगे माई आई और जब तोहर से सुनाई बिहो, गोदिया में हुई हे बालकवात अर्घ देवे